नमस्कार, हम रउआ सबके छोट भाई मदन कुमार यादव मदन यादव ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। सबसे पहले गाना सुने खातिर जानिले कौना तू फेरा में बाड़ा अरे होलिया में गलिया काहे छुअतारा जानिले कौना तू फेरा में बाड़ा तू तो देखा ही में लगता रहा रुपिया ए हटम बारे जी से बताई ले लू शहर रुपिया तो यादव जी से रंगाई ले रुपिया बारे जी से बताई ले लू शहर रुपिया तो यादव जी से रंगाई ले रुपिया बाबू पूरे छपरा चकिया स्वीटी रिकॉर्डिंग स्टूडियो बारे जी से बताई ले लू मुंह खोला ना बोला ना कितना ले और चल दी विचार कर कितना में देबू अरे बोला ना हो अरे होलिया में तू तो बड़ा घायल हो एही से बड़ा तू पिछुआयल हो हम तो बोलब तो बढ़ जाई तो हर बिपिया बारे जी से बताई ले लू 100 रुपिया तो यादव जी से रंगाई ले रुपिया बारे जी से बताई ले लू 100 रुपिया तो यादव जी से रंगाई ले रुपिया स्वीटी रिकॉर्डिंग स्टूडियो